شام کے 5:30 ہوئے ہیں۔ السلام علیکم، یہ آزاد کشمیر ریڈیو میرپور اور FM 101.4 میرپور کی آواز ہے۔ آئیے سے خبریں سنیں۔ پہلے خاص خبروں کا خلاصہ۔ مقبوضہ جموں کشمیر میں قابض بھارتی فورسز کی طرف سے حریت رہنما اشرف صحرائی کی نماز جنازہ کی اجازت نہ دینے کی وزیراعظم آزاد جموں کشمیر راجہ فاروق حیدر خان کی شدید مذمت۔ اشرف صحرائی کو آج کپواڑہ میں سپرد خاک کر دیا گیا۔ مقبوضہ جموں کشمیر میں قابض بھارتی فورسز نے ریاستی دہشت گردی کی تازہ کارروائیوں میں 3 مزید کشمیری نوجوان شہید کر دیے ہیں۔ ڈویژنل ہیڈ کوارٹر ہسپتال میں جدید کورونا ویکسینیشن سینٹر قائم کر دیا گیا۔ وزیر زراعت چودھری مسعود خالد نے افتتاح کیا۔ اور میرپور میں عید کی شاپنگ کے موقع پر مختلف بازاروں شاپنگ مراکز میں خریداروں کا جم غفیر۔ کورونا وائرس سے بچاؤ کے لیے حفاظتی اقدامات SOPs کی دھجیاں بکھیر کر رکھ دی گئیں۔ اور اب خبریں تفصیل کے ساتھ۔ آزاد جموں کشمیر کے وزیر اعظم راجہ محمد فاروق حیدر خان نے بھارت کی جانب سے قید کے دوران شہادت پانے والے حریت رہنما اشرف صحرائی کی نماز جنازہ ادا کرنے کی اجازت نہ دینے کی شدید ترین الفاظ میں مذمت کی ہے اور اسے بھارت کی بزدلانہ حرکت قرار دیا ہے۔ وزیر اعظم نے ایک TV انٹرویو میں کہا کہ بھارت کی جانب سے جناب اشرف صحرائی شہید کی نماز جنازہ کی اجازت نہ دینا اس کی فسطائیت کی کھلی مثال ہے۔ انہوں نے کہا کہ بھارت کو پتہ ہے کہ کشمیری اس موقع پر بھارت مرد آباد کے فلک شگاف نعرے لگائیں گے، جس سے بھارت شدید خوفزدہ ہے۔ انہوں نے کہا کہ بھارت جان چکا ہے کہ کشمیری اس سے تنگ ہیں اور وہ ہر حال میں اس سے آزادی چاہتے ہیں۔ یہی وجہ ہے کہ اسے مقبوضہ کشمیر کو ایک جیل میں تبدیل کر رکھا ہے۔ انہوں نے کہا کہ پہلے بھارت نے اشرف صحرائی کو علاج معالجے کی سہولتیں فراہم نہ کر کے دوران حراست ان کا قتل کیا اور پھر جب وہ شہید ہو گئے تو خوف کی وجہ سے ان کی نماز جنازہ ادا نہ کرنے دی گئی۔ راجہ فاروق حیدر خان نے عالمی برادری سے اپیل کی کہ وہ بھارت کی اس نازیزم کا نوٹس لے اور اسے کشمیریوں کے خلاف انسانی حقوق کی بدترین خلاف ورزیوں سے روکنے کے لیے اپنا اثر و رسوخ استعمال کرے اور انسانی حقوق کے اداروں کو حرکت میں لا کر کشمیری عوام کو بھارت کے ظلم و استبداد سے محفوظ بنائے۔ کل جماعتی حریت کانفرنس کے سینئر رہنما اور تحریک حریت کے چیئرمین محمد اشرف صحرائی کو کپواڑہ کے علاقے لولاب میں واقع ان کے آبائی گاؤں ٹیکی پورہ میں سخت فوجی محاصرے میں سپرد خاک کر دیا گیا ہے۔ قابض حکام نے لوگوں کی نقل و حرکت پر سخت پابندیاں عائد کر دی تھیں اور پورے علاقے کو گھیرے میں لے لیا گیا تھا۔ لوگوں کی ایک چھوٹی سی تعداد، خاص طور پر کچھ قریبی رشتہ داروں کو نماز جنازہ میں شرکت کرنے اور شہید رہنما کی آخری جھلک دیکھنے کی اجازت دی گئی۔ ہندوستانی فوج نے محمد اشرف صحرائی کی آخری رسومات پر ہونے والے بڑے مجمع کو روکنے کے لیے مقبوضہ وادی بھر میں سخت پابندیاں عائد کر دی گئی۔ کل جماعتی حریت کانفرنس نے کشمیری عوام سے پرجوش اپیل کی ہے کہ وہ اپنے گھروں سے نکل آئیں اور مودی حکومت کے ظلم کے خلاف بڑے احتجاج کریں۔ APHC نے لوگوں سے مطالبہ کیا ہے کہ وہ مقبوضہ علاقے کے ہر کونے اور میں غائبانہ نماز جنازہ منعقد کریں۔ ادھر بھارتی فوج نے آج اپنی تازہ ریاستی دہشت گردی کی کارروائی میں 3 کشمیری نوجوانوں کو شہید کر دیا۔ بھارتی فوج نے ضلع کے علاقے امام صاحب میں محاصرے اور تلاشی کی کارروائی کے دوران نوجوانوں کو شہید کیا اور ضلع میں انٹرنیٹ سروس بھی معطل کر دی۔ آزاد جموں کشمیر کے وزیر اعظم راجہ محمد فاروق حیدر خان نے جنوبی وزیرستان میں پاک فوج کے افسر سمیت جوانوں کی شہادت پر گہرے رنج و غم کا اظہار کرتے ہوئے کہا ہے کہ دہشت گردی کے خلاف جنگ میں پاک فوج کی قربانیاں ناقابل فراموش ہیں۔ اپنے ایک خصوصی تعزیتی بیان میں وزیر اعظم نے کہا کہ دہشت گردوں کے خلاف پاک فوج جس عزم کے ساتھ کارروائیاں کر رہی ہے وہ بے مثال ہے۔ انہوں نے کہا کہ پاک فوج نے وطن عزیز کی سلامتی اور اپنی قوم کے تحفظ کے لیے اپنی جانوں کے نذرانے پیش کر کے ایک طرف اپنے لوگوں کو محفوظ رکھا ہے جبکہ دوسری طرف سبز ہلالی پرچم کو سربلند رکھا ہے۔ فاروق حیدر خان نے کہا کہ قوم کو اپنے ان بہادر بیٹوں پر فخر ہے جو صبح شام وطن عزیز کی سلامتی کے لیے سربگف رہتے ہیں۔ وزیر اعظم نے کارروائی میں شہید ہونے والے افسروں جوانوں کے اہل خانہ سے بھی تعزیت کا اظہار کیا اور کہا کہ قوم کو آپ پر فخر ہے۔
उधर वजीर आजम ने लीपा जीप हादसे में 2 फौजी जवानों समेत शहरियों के जाँ बहक होने पर अफसोस का इजहार किया है। उन्होंने जाँ बहक अफराद के अहल खाना से ताज़ियत करते इजहार में कहा और मरहूम के बुलंदी दर्जात और पुष्पांजलि के लिए सब्र जमील की दुआ की। सदर और वज़ीर आज़म पाकिस्तान ने कुल जमाती हुर्रियत कॉन्फ्रेंस के सीनियर रहनुमा और तहरीक हुर्रियत जम्मू कश्मीर के चेयरमैन अशरफ सहराई के इंतकाल पर गहरे दुख और अफसोस का इजहार किया है। अपने एक बयान में उन्होंने कश्मीरियों की हक़ खुद इरादियत की जदोजहद में उनके किरदार पर उन्हें ज़बरदस्त खिराज अक़ीदत पेश किया। उन्होंने कहा कि भारत की रियासती दहशतगर्दी और ज़ालिमाना हथकंडों के खिलाफ मोहम्मद अशरफ सहराई की जदोजहद को हमेशा याद रखा जाएगा। उन्होंने कहा कि अशरफ सहराई ने कश्मीरियों की जदोजहद में इंतहाई नुमायाँ खिदमात अंजाम दी और ज़िंदगी भर भारतीय मुज़ालिम बर्दाश्त किए। मोहम्मद अशरफ सहराई को सख्त फौजी मुहासरे में कुपवाड़ा के इलाके लोलाब में उनके आबाई गांव टेकीपुरा में सुपुर्द खाक कर दिया गया है। आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़ाद उस्मा चौधरी मसूद खालिद ने कहा है कि हुकूमत और महकमा सेहत आमा ने WHO के ताउन से कोरोना वायरस के सद्देबाब के लिए जो अहसन इक़दामात उठाए हैं उसके बायस आज़ाद कश्मीर में कोरोना वायरस इस तरह नहीं फैल सका जिस तरह दीगर ममालिक और इलाकों में तेज़ी से फैला गया है। हमारे नुमाइंदे अल्ताफ़ फुलराव के मुताबिक आज मीरपुर में डिविजनल टीचिंग अस्पताल में कोरोना वैक्सीनेशन सेंटर के इफ्तिताह के मौके पर बातचीत करते हुए उन्होंने कहा कि हुकूमत आज़ाद कश्मीर ने महकमा सेहत आमा में बड़े पैमाने पर इक़दामात उठा रखे हैं। वज़ीर ज़राअत ने कहा कि वायरस के सद्देबाब के लिए हमारी इंतज़ामिया, पुलिस और दीगर कानून नाफिज करने वाले इदारों समेत महकमा सेहत आमा ने फ्रंट लाइन का किरदार अदा किया। आज भी कोरोना वायरस से महफूज रखने और लोगों के इलाज मुआवजे के लिए महकमा सेहत आमा के जुमला डॉक्टर्स, पैरामेडिकल स्टाफ, नर्सिस और दीगर मुलाजमीन जहाद कर रहे हैं। उन्होंने कहा कि कोरोना वायरस से महफूज रखने के लिए लगाई जाने वाली वैक्सीन के कोई साइड इफ़ेक्ट्स नहीं हैं, लिहाजा लोग वैक्सीन लगवाएं और बीमारी से खुद भी महफूज रहें और दूसरों को भी महफूज रखें। मसूद खालिद ने बताया कि डिविजनल टीचिंग अस्पताल मीरपुर के फेज़ 2 पर 732 मिलियन रुपए की लागत से जल्द काम शुरू हो रहा है, जबकि 15 करोड़ रुपए की लागत से जदीद कैथ लैब कायम कर दी गई है। ये खबरें आज़ाद कश्मीर रेडियो मीरपुर और FM 101.4 मीरपुर से एक साथ नश्र की जा रही हैं। डिविजनल टीचिंग अस्पताल मीरपुर में कोरोना वायरस के खिलाफ एक और जदीद नोयत का वैक्सीनेशन सेंटर कायम कर दिया गया। इस वैक्सीनेशन सेंटर में रजिस्ट्रेशन और वेरिफिकेशन सेंटर के साथ साथ मर्द ख़वातीन के लिए 4 वैक्सीनेशन काउंटर कायम किए गए, जहां कोरोना वायरस से बचाव के लिए लोगों को वैक्सीन लगाने में इंतज़ार नहीं करना पड़ेगा। आज़ाद कश्मीर के वज़ीर ज़राअत उस्मा चौधरी मसूद खालिद ने डिविजनल टीचिंग अस्पताल मीरपुर में वैक्सीनेशन सेंटर का बाकायदा इफ्तिताह किया। इसके अलावा आज़ाद कश्मीर भर में 12 और वैक्सीनेशन सेंटर्स काम कर रहे हैं। अगले दिनों मुजफ्फराबाद और मीरपुर में डबल शिफ्ट में वैक्सीनेशन की जाएगी। कोटली जिला कोटली में कोरोना वबा की खतरनाक तीसरी लहर की रोकथाम के लिए उठाए गए हुकूमती इक़दामात और उनके असरात का जायजा लेने और मुस्तक़बिल की हिकमत अमली वज़ा करने के हवाले से कमिश्नर मीरपुर डिवीज़न चौधरी मोहम्मद रकीब की ज़ेर सदारत डिप्टी कमिश्नर ऑफिस में इजलास मुनक़िद हुआ। इजलास में कोरोना वबा के ज़िले कोटली में फैलाव, उसकी रोकथाम के लिए SOPs पर अमल दरामद और मस्बत केसों की शरह के मुतालिक ब्रीफिंग दी गई। इजलास को बताया गया कि अब ज़िला में 20,756 अफराद को कोरोना वैक्सीन की गई, जिनमें कोटली में 8,520, सहसा 3,353, कोईरटा 3,670, चरहोई 3,144, नकियाल में 2,069 अफराद शामिल हैं। इजलास को बताया गया कि इस वक्त कोरोना के एक्टिव केसों की तादाद 234 है, जिसमें कोटली 116, कोईरटा 40, नकियाल 38, चरहोई 6 और दोलिया जटा में 3 मरीज हैं। अप्रैल 2021 में मस्बत केसों की शरह 16% से ज़ायद थी, जो कि कम होकर मई में 14.68% हुई है। मई में 460 टेस्ट हुए, जिनमें 68% मस्बत हैं। मीरपुर शहर में अवाम का ईद की खरीदारी के मौके पर गैर मामूली रश,
हुकूमत की तरफ से कोरोना वायरस से महफूज रहने के लिए हिफाजती इकदाम SOPs की धज्जियां बिखर कर रह गईं। हमारे नुमाइंदे अल्ताफ हमीदराव के मुताबिक ज़िले इंतज़ामिया ने अवाम को सख्ती से हिदायत की है कि वो ईद के मौके पर हुकूमत की तरफ से ऐलान करदा हिफाजती इकदाम पर सख्ती से अमल पैरा हों ताकि जानलेवा आलमी वबा कोरोना वायरस के बढ़ते हुए फैलाव को सख्ती से रोका जा सके। हमारे नुमाइंदे का कहना है कि आज ईद की शॉपिंग के मौके पर दर्जनों अफराद के हुजूम दुकानों के अंदर और बाहर मास्क के बगैर खरीदारी करते हुए देखे गए। समाजी सियासी हलकों ने कानून नाफिज करने वाले इदारों पर जोर दिया है कि वो SOPs पर सख्ती से अमल दरामद को यकीनी बनाएं। रोज़ा मीरपुर में आज रोज़ा 6:54 पर अफ्तार होगा और कल इंतहाई सहर 3:48 तक होगी। फिक्र जाफिया के मुताबिक मीरपुर में आज वक्त अफ्तार 7:04 है, जबकि कल इंतहाई सहर 3:38 तक होगी। मौसम महकमे मौसमियाती पेशगोई के मुताबिक आइंदा 24 घंटों के दौरान रियासत जम्मू कश्मीर के चंद एक मुकामात पर गरज चमक के साथ बारिश का इम्कान है। आज मीरपुर का ज़्यादा से ज़्यादा दर्जा हरारत 35 डिग्री सेंटीग्रेड, मुजफ्फराबाद 28, गिलगित 20, जम्मू 36, श्रीनगर 20 और लद्दाख का ज़्यादा से ज़्यादा दर्जा हरारत 5 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया गया। खबरें खत्म हुई।